अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। TQI एकेडमी में आप सभी का खुश आमदीद। तो चलिए आज से हम लेक्चर स्टार्ट करेंगे। पहला लेक्चर जो हमारा रहेगा वो रहेगा एन इंट्रोडक्शन टू इंडियन हिस्ट्री पर। उससे पहले जो प्रीवियस क्लास था, प्रीवियस लेक्चर में हमने बात की थी कि ये जो क्लासेस हैं ये सिक्स्थ से लेकर जो ट्वेल्थ क्लास के जो स्टूडेंट्स हैं उनके लिए ये क्लास जो है मुफीद रहेगी क्लासेस। तो हमारा फोकस रहेगा सोशल साइंस, और सोशल साइंस में ख़ास तौर पर हिस्ट्री पर हम पहले फोकस करेंगे। और ये जो क्लासेस है ये फाउंडेशनल क्लासेस रहेंगे स्टूडेंट्स के लिए। तो उसके बाद हमने बात की, अगर हम हिस्ट्री की बात करेंगे तो हमारा जो सिलेबस रहेगा इसमें इंडियन हिस्ट्री पर हम बात करेंगे, उसके बाद इस्लामिक हिस्ट्री पर बात करेंगे, और उसके बाद वर्ल्ड हिस्ट्री पर हम बात करेंगे। तो आज का जो पहला लेक्चर है वो रहेगा हमारा जो लेक्चर है एन इंट्रोडक्शन टू इंडियन हिस्ट्री। तो चलिए पहला स्टार्ट जो है वो हम स्टार्ट करने जा रहे हैं। तो इंडियन हिस्ट्री, अगर हम बात करेंगे इंडियन हिस्ट्री की, तो इंडियन हिस्ट्री को पहले मैं आज इस इंट्रोडक्टरी क्लास में सिर्फ इंट्रोडक्शन दूंगा, ब्रीफ इंट्रोडक्शन। देखिए, जब हम इंडियन हिस्ट्री की बात करते हैं, इंडियन हिस्ट्री के बारे में अक्सर स्टूडेंट्स कहते हैं कि ये जो हिस्ट्री है पहले ये हेक्टिक सब्जेक्ट है, बोरिंग सब्जेक्ट है। ऐसा नहीं है। जब आप इसको क्रोनोलॉजी में पढ़ोगे तो आपको ये बहुत इंटरेस्टिंग सब्जेक्ट लगेगा, बहुत इसमें मज़ा आने वाला है कि हिस्ट्री असल में जो है ना, कौमों का क्यों राइज होता है, राइज होता है, फिर डिक्लाइन होता है, माजी में क्या हुआ है, फ्यूचर में क्या होने वाला है। तो इस रिलेटेड जो हिस्ट्री है ना, ये एक इंटरेस्टिंग सब्जेक्ट है। अगर हम बात करेंगे इंडियन हिस्ट्री को, आप किस तरीके से इंडियन हिस्ट्री को याद रखेंगे, तो एक क्रोनोलॉजी है कि जब आप पहले सिक्स्थ में जाते हो तो सिक्स्थ क्लास में आप क्या पढ़ते हो, एंशंट इंडियन हिस्ट्री को आप पढ़ते हैं। तो एक बच्चे को मालूम होना चाहिए सिक्स्थ में जब वो आता है तो सिक्स्थ में उसको मालूम होना चाहिए कि हिस्ट्री क्या है। पहले उसको ये क्लियर होना चाहिए कि हिस्ट्री क्या है, हिस्ट्री के जो सोर्सेज हैं वो सोर्सेज क्या हैं, हिस्ट्री की इम्पोर्टेंस क्या है। उसके बाद हिस्ट्री की इम्पोर्टेंस के बाद डिवीजन क्या है। हिस्ट्री को जब हम तकसीम करते हैं तो कितने हिस्सों में तकसीम करते हैं, और डेट सिस्टम क्या है। अगर हम बात करेंगे AD, CE, ये सब कुछ, और खुसूसन जो सोर्सेज है हिस्ट्री के, सोर्सेज, प्राइमरी सोर्सेज क्या है, सेकेंडरी सोर्सेज क्या है, ये एक स्टूडेंट को सिक्स्थ क्लास में ही मालूम होना चाहिए। उसके बाद उसको ये भी मालूम होना चाहिए कि जब उसको ये क्लियर होता है कि हिस्ट्री क्या है और जो हिस्ट्री के बेसिक कंसेप्ट है वो क्या है, फिर वो बाज़ाब्ता तौर पर इंडियन हिस्ट्री को स्टार्ट करता है। और इंडियन हिस्ट्री को हम स्टार्ट करते हैं इंदस वैली सिविलाइजेशन से। इंदस वैली सिविलाइजेशन, हिंदुस्तान, अगर हम कहेंगे कि हिंदुस्तान की हिस्ट्री को अगर हम ट्रेस करते हैं तो इसी सिविलाइजेशन से, क्योंकि ये सिविलाइजेशन जो थी एंशंट सिविलाइजेशन, 4 सिविलाइजेशंस इमर्ज हुए दुनिया में, उनमें एक सिविलाइजेशन थी इंडियन इंदस वैली सिविलाइजेशन, जिसको हम कहते हैं इंदस वैली सिविलाइजेशन, और इट इज़ आल्सो नोन एज हड़प्पन सिविलाइजेशन। फिर इंदस वैली सिविलाइजेशन के बाद वैदिक एज आती है। वैदिक एज क्या है, इसमें क्या क्या हुआ, वेदास लिखे गए, किस तरीके से लिखे गए, वो सब कुछ हम पढ़ने जा रहे हैं। उसके बाद वैदिक एज में फिर स्प्रेड ऑफ रिलीजन, किस तरीके से बुद्धिज़्म, जैनिज़्म ये स्प्रेड हुए। और मौर्यन अम्पायर जो हिंदुस्तान की पहली सल्तनत थी, ये मौर्यन अम्पायर, इसका फाउंडर कौन है, और फिर अशोका जो इस डायनास्टी के साथ बिलोंग करता था वो कौन है, और इस मौर्यन अम्पायर ने अपनी सल्तनत को किस तरीके से एक्सपेंड किया, और मौर्यन अम्पायर के बाद गुप्ता अम्पायर किस तरीके से आई। तो ये सब कुछ हम सिक्स्थ में पढ़ते हैं। जो एक स्टूडेंट सिक्स्थ में जाता है वो हिस्ट्री को, वो उस क्लास सिक्स्थ में हिस्ट्री को इन्हीं
چپٹرس کو یا ہم کہتے ہیں کنسیپٹس کو پڑھتا ہے، تو یہ ایک سکستھ کلاس کا جو اسٹوڈنٹ ہے اس کو کلیئر ہونا چاہیے۔ اس کے بعد جب سکستھ کلاس میں ایک اسٹوڈنٹ پہنچتا ہے تو یہاں اینشنٹ انڈین ہسٹری تھی، وہ سیونتھ کلاس میں وہ میڈیول پیریڈ پڑھتا ہے، اور میڈیول پیریڈ جو انڈیا کا ہے دیٹ از نون ایز مسلم پیریڈ، جو سٹارٹ ہوتا ہے 711 سے، کیونکہ 711 سے ہم اس لیے کہتے ہیں کیونکہ دا فرسٹ مسلم انویڈر وی کین سے who invaded India in 711 that was محمد بن قاسم۔ تو یہاں سے ہم پھر بات کرتے ہیں دہلی سلطنت کی، پھر مغل امپائر، اور مغل امپائروں کا خاتمہ ہوا 1857۔ تو یہ جو پیریڈ ہے مسلمانوں کا 711 سے لے کر 1857، دس از نون ایز میڈیول پیریڈ اور وی کین سے دا مسلم پیریڈ۔ اور اس کے بعد جب ایک اسٹوڈنٹ 8th کلاس میں جاتا ہے تو 8th کلاس میں وہ ماڈرن پیریڈ کو پڑھتا ہے، ماڈرن انڈین ہسٹری جو ہے، اور اس میں خاص طور پر یہ جو ماڈرن پیریڈ ہے اٹ از نون ایز برٹش پیریڈ، کیونکہ یہاں پر ہندوستان میں انگریزوں نے قبضہ کیا، اور وہ جو قبضہ ہے وہ رہا 1857 سے لے کر 1947 تک۔ تو کس طریقے سے وہ پہلے ٹریڈ کرنے کے لیے آئے، پھر کس طریقے سے انہوں نے بیٹل آف پلاسی کے ذریعے انہوں نے بنگال پر قبضہ کیا، اور پھر دھیرے دھیرے انہوں نے 1857 میں کس طریقے سے پورے ہندوستان پر قبضہ کیا فرام ٹریڈ ٹو ٹیریٹری۔ اور اس کے بعد اسی پیریڈ میں، اسی برٹش پیریڈ میں اور ماڈرن پیریڈ میں ہم پڑھتے ہیں کہ نیشنلسٹ موومنٹ یہاں رائز ہوئی، پھر کس طریقے سے آزادی کے لیے جدوجہد شروع ہوئی، اور پھر فائنلی ہندوستان نے انڈیپینڈنس کب حاصل کی۔ تو یہ ایک بریف انٹروڈکشن تھا کہ جو کلاس 6 سے لے کر 8 تک جو ہمارے اسٹوڈنٹ سے سوشل سائنس کے، وہ ہسٹری کو کیسے یاد رکھیں گے، انڈین ہسٹری کو، کہ ان کو یاد رکھنا ہے کہ ہم نے اینشنٹ پیریڈ میں جب 6 کلاس میں ہم نے اینشنٹ انڈین ہسٹری کو پڑھا ہے، اس میں ہم نے یہ یاد رکھا ہے۔ اور اسی طریقے سے جب ہم 7th کلاس میں جب وہ گئے 7th کلاس میں انہوں نے میڈیول پیریڈ کو پڑھا، میڈیول پیریڈ از نون ایز مسلم پیریڈ، اور جو سٹارٹ ہوتے 711 سے 1857، اس میں دہلی سلطنت ہم پڑھیں گے، مغل امپائر، اور اس کے ساتھ ساتھ شہاب الدین گوری، محمود غزنوی، اور پھر 8th کلاس میں ماڈرن پیریڈ اور برٹش پیریڈ، اور نیشنلسٹ موومنٹ رائز ہوتی ہے یہاں سے، اور پھر انڈیا آزادی حاصل کرتا ہے 1947۔ تو یہ آج کا ایک مختصر جو ہمارا تھا انٹروڈکٹری کلاس ریگارڈنگ انڈین ہسٹری۔ تو نیکسٹ کلاس میں انشاءاللہ ہم باضابطہ طور پر ہسٹری کے بارے میں پڑھیں گے کہ واٹ از ہسٹری، اور ہسٹری کے جو بیسک کنسیپٹز ہیں، سورسز کیا ہیں، اس کے سورسز کیا ہیں، اس کے جو ڈیٹ سسٹم ہے وہ کیا ہے، اور ڈیویژن کیا ہے، اور اسی طریقے سے امپارٹنس کی سگنیفیکنس کیا ہے، وہ ہم نیکسٹ کلاس میں پڑھنے جا رہے ہیں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔